हाँ, जे, क्योंकि दूसरे दिन थोड़ी कम है। पांचों भजन मैं बोलूं, पाठ बात बालाजी महाराज ने आज खींची बुलावे है। और श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकर सुधार। वरनउ रघुवर विमल यशु जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सिवरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देवो, मम हरो कलेश विकार। तो भक्त लिखेंगे, अरे पाठ पधारो हनुमान बालाजी, भवन पधारो हनुमान, जागण रो निवतो है जी, निवतो है। बोलो बालाजी महाराज की, महाराज की। भवन पधारो हनुमान बालाजी, जागण पधारो हनुमान, ये जागण रो निवतो है जी, निवतो है। अरे पाठ पधारो हनुमान बालाजी, भवन पधारो हनुमान, जागण रो निवतो है जी, निवतो है। तो देखिए, आज खींची रे घरे बालाजी रो जागण है। हर भक्त रे घरे बालाजी रो जागण होया करे, लेकिन वो भक्त बालाजी महाराज ने बुलावे, नेतो दे, निमंत्रण देवे, और निमंत्रण दे ने पछे खाली नेतो दे ने भूखा रखे जणो। आज मैं कह दूं, मगन जी म्हारे घरे आवणो है, मगन जी म्हारे घरे आ जाओ, मैं घरे मिलूं ही नहीं, तो बुलाएगी। लेकिन उण टेम भक्त केवे, अरे रंग रंग री थोरे जाजम बिछावां। ओ रंग रंग री थोरे जाजम बिछावां। अरे फूलों रा थोरे आसण लगावां। अरे आय बिराजो हनुमान बालाजी, आय बिराजो हनुमान, ये जागण रो निवतो है जी, निवतो है। अरे पाठ पधारो हनुमान बालाजी, भवन पधारो हनुमान, ये जागण रो निवतो है जी, निवतो है। अरे चाल पधारो हनुमान बालाजी, ध्यान लगावो हनुमान। जागण रो दिवतो है जी दिवतो, अरे पाट पधारो हनुमान बालाजी, भवन पधारो हनुमान। ये जागण रो दिवतो है जी दिवतो है। राम नाम रा गुण थारा गावां। अरे चरणों में नित शीश निवावां। अरे हरिदास जस गाय पड़ी वाला, हरिदास जस गाय, जागण रो दिवतो है जी दिवतो। अरे वन पधारो हनुमान बालाजी, पाट पधारो हनुमान, ये जागण रो दिवतो है जी दिवतो है। बालाजी महाराज की जय हो। ब्रह्म ऋषि खेतेश्वर भगवान की जय हो। हमें 5 होगा थे बीड़ी ईड़ी आप आराम पी सको, क्योंकि बूढ़िया घणा जेज दोरी हुए। जेज अडीक भूंडी वे, क्यों मगन जी? अडीक भूंडी वे। मोहन जी, हाची बात है? हाँ। देखा है कि नहीं करनी कदी। महात्मा लोग लिखे, देखा है कि आदमी समझ समझ री बात है। बालाजी महाराज संसार में दासात्मन भक्ति हनुमान जी जैसी कोई नहीं करी है। और अबार आप ओम सिंह कह्यो नी कि भाई 39 कार्य पूर्ण करिया हनुमान जी महाराज। दासात्मन भक्ति हनुमान जी महाराज केड़ा केड़ा कार्य पूर्ण कीना। और आज बालाजी रो जागरण है मगन जी, तो मैं आपने रामायण आपने देवने के 24,000 चौपाई है रामायण में। कितनी? तो 24,000 रामायण चौपाई है, 56 प्रकार की रामायण है और 24,000 भजन है रामायण में। हाँ, तो मैं आपने बालाजी रो जो विशेष कार्य हो, पहलो कार्य कियो हो, जो सीता जी री सुधि ले आया। और वो किण प्रकार लाया? आपे कहो बालाजी महाराज लंका जाळी, लंका जाळी, क्यों जाळी? के रावण ने झटको बतायो। नहीं बात, रावण ने झटको नहीं बतायो। और भी श्राप रे कारण बात बणी है। और लंका क्यों बणी, किण कारण बणी, और लंका किने दीनी? अब कहना का रावण री लंका है, को कौन? कहवां कि नहीं कहवां? लंका रावण री। लेकिन लंका रावण री नहीं है, लंका रावण रे पिताजी री है। और पछे बेटो रो तो कह रे बाप रो धन तो बेटो कने वही जाए। लेकिन आ लंका बणी क्यों, किण कारण बणी? तो रामायण में सब प्रत्यक्ष बात है, वचन सिद्ध वचनों बात प्रमाण, जब तक प्रमाण नहीं होयो नी, जब तक बात लिखित बात नहीं बणी। और थोड़ो इन आवाज सही करो, मगन जी कर दो। हाँ, आवाज, आवाज। कहे, एक समय की बात है मगन जी, नारद, जिनी बात रद नहीं है, उन्हें कहवे नारद। तो आ रामायण रचयिता नारद रे कारण हुई। किण कारण हुई? सुनिएगा एक भजन में। एक समय